कती संत मेका भवानी। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो जगदंबा देवी की जय। महातपस्वी रामदेव महाराज की जय। संत ईश्वरसिंह भगवान की जय। बोल भाई गुरु आनंद महाराज की जय। लाल रे। प्यारे भाइयो, वा, वा। संत लोक के। काई के? कोई के? आवर। गोरमाटी समाजेर संत सेवालाल। शाबास। समुद्र पर मलाण छेनी। आवर। गोरमाटी संत सेवा भाया विना देव छेनी। शाबास। समुद्र पर मलाण छेनी। हा, गोरमाटी सेवा भाया साठी। गोरमाटी गड पोरा बिना काशी छेनी। शाबास। अशो समाजेर माई। वा। अशो संत वेतानी को। हो। करन तमेन हमेन ज्ञान करो। वा। तमेन हमेन भजन करो। हो। कोनी काई? हो ना। नहीं तो आपणो समाज, रहना हमारा रान में, हाँ। खाना हमारा पान में, अवस पुनव कान में। अवस पुनव कान में। वाह। आपणे माई तेरवी, हाँ बरं। हाई गंगा पूजन। कोनी। हाई आपणे समाजेम नर। कोनी, कोनी। आपण दाडो करेवाळो समाज रा। हाँ। तीन दनेर माई दाडो करियारो, परस कांड्या करन परस खालेरो। हा, उरगो झाडेन बांध्यारो। उरगो तो परस झाडे बार बांधेन डिग्यारो। वाह। पण आपणो समाज सुज्ञानी वेगो, ज्ञानी वेगो। वाह। संत सेवालाल महाराजेर उपकारेती। शाबास। संत रामराव बाबाजीर उपकारेती। हाँ। तमेन हमेन भजन करो। करो। करतानी वरो नाम वरो। नाही। कई शास्त्र 18 पुराणे माई ओम नमो ज्यात्या वेद प्रतिपाद्या जय जय सोम सुवेद्या आत्मा रूपा। हाँ। देवा तुझी घडेसु सकलार्थ मनी प्रकाशु। हाँ, हाँ। मने निवृत्ती दासु अवधारी दोहिये। हाँ। अशो गणनायकेन पेलो वंदन करतानी। हाँ। चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरू। गणेश, पाचोते रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश। शाबास। असो गणनायकेन पेलो वंदन करा। हा, हा। कोनी काई? हा। गणनायकेन पेले पानेम हात मारू लागच। हा, हा। वायार माई गण। हा। तीजेम पेलो गण। वा। कोनी काई? हा, बरं। पेरणी जर करेर इतरी पेलो गण। गण। ओर बिना हा। कार्य सिद्धीन जायनी। हा, हा। करतानी नुज कोनी तो? हा। असो गणनायका पेलो मान ले मेलो छ। हा। 33 कोटी माई लाडको। हा, गणपती। कोनी काई? हा। पेलो मान करी। हा, बोलो। शाही शास्त्र 18 पुराणेर माई। हा, वा। पेलो नायक बणो छी। शाबास। करन तोन भजने माई हाक मार रे, भजने माई हाक। अरे। कोनी तो? अरे बाबा। वा। असो गणनायका। वा, वा। तोन कार्य माई आणो छ। हा, बरं। कोनी के? हा। तार बिना मंडपेर शोभा छेनी। आहे। तारे बिना भजने माई रंग छेनी। वा, वा। कोनी के? हा, बरं। करताई तोन सनोक्षणी हाचे करावा विचार। राय अपार हो सिंधू। सनोक्षणी तारो नाम छ। शाबास। तारे कन 64 कला छ। हा, बरं। 64 कला माईती एक कला जर दे दिनो, तो बोला। हमार गावणार आछो जावो छ। शाबास। करतानी ना। आहे। तारो नाम रे। करताई तार नामेर गजर छ। वा, वा। तार नामेती हकारेर छ। हा, बरं। कोनी काई? हा। साधू संत लोक केने। काय के? याचसाठी केला होता ठास। शेवटचा दिवस गोड व्हावा। कोनी काई? हा, बरं। आजेरो दन। हा। याडीर नामेरो छ। छ। याडीरो कार्य आछो। हा, बा। कोनी काई? वा। याडीर पूर्ण। हा, हा। श्रद्धांजली नाम अर्पण करेवाळ छा। शाबास। कोनी काई? गोरमाटीर थोडसे एक वात छ। काय? कि आज 12वे दिने गोरमाटी भजन का बोलावो छ? का बोलावो? ओर कारण छ। काय? दोई हाते पर दी चित्रगुप्त, दोई भुजे पर छ। हा। कोनी काई? हा। आणि आज ओ याडी अदालतेम छ। छ, छ। आणि ओ जमणा हाते पर पुण्य केवाळो छ। वा। दक्षिणे हाते पर हा। पापेर उपमा देवाळो छ। शाबास। ओर माई हमार गोरमाटीरो संत सेवा भाया। काय? सरकारी वकीलेरो कारकून वेतानी उभो रो छ, वकीलेर पात्र ले मेलो छ। वा। आज ये याडीरो हा। खरो खोटेरो न्याव करे सारू। शाबास। आजेरो भजन छ। शाबास। म्हणजे आज ओर एकलो सुपुत्र भजने बोलायरो कारण छ। काय? मार याडी एखाद नाम कमी लिदी ही। हा, हा। तो हमार याडीन वा। आज भजने वाळेरो नामदान वेई छ। शाबास। कधी एखादी अन्नदानेम हमार याडी कमी वेगी ही। हा, हा। तो सवार परभाती रोर अन्नदान वेवाळो छ। वा, वा। करता याडीरो भजन, याडीरो। भजन। काही संत लोक ओर सारू केला गे, याचसाठी केला होता ठास। शेवटचा दिवस गोड व्हावा। वा। आछो दन वेई छ। शाबास। आणि असे महाराजेरो आजेरो पग आपणे हा, हा। सेना देखेन मळगो छ। वा। महाराजेर तारीख मळेनी। मळेल, मळेल। खरवाच। हा बरं। काई देन देखरे छा। हा, हा। कारण के मळेरी पण आज एक कार्यक्रमे सारू। वा। आज हमार बापू उपस्थित छे करता हमार भजन सांभळन, हमार गंगूबाई राठोड, उषाबाई राठोड, या हमार दो भेने सामती 51 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। वा। चालू कार्य सुरुवात, चालू कार्य सुरू। बहुधा। काय भजन को? काय? हे, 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 हे। तेरे घरेरो आयो बुलाणो। सेन छोड एकलेन जाणो। सेन छोडन एकलेन जाणो छ। वा, वा। बुलाणो आवगो। आवगो। कती केरी इलाज छेचा। वा। बोल के? हाव। अबल हमार महाराज को। काई को? जना उचेर दोरी तुटगी। हाव। वोते केरी रे जा ताकत छेचा। छे, छे। कारण हमारा ये भजन सांभळन, हमारो पवन जाधव सरपंच साहेब, हमारो सरपंच साहेब 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्य सुरुवात, चालू कार्य सुरू। बहुधा। से सोडन जायेर छ। वा, वा। तेर माई फक्त आता आयसा। हाव। फक्त नाम ले सर्व मेले छा। वा। कोनी के? हाव। संत लोक केतानी ये बाबा रे। काई के? मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसारू जाएगा अकेला। हात ठाले करन चले जायवाळ छा। शाबास। मुट्ठी बांधन आये छा। हा। अबाल आपण महाराज के मेले छे जो। हाव। हमार भागवतकार महाराज से केरे छे आपणेन। वा, वा। वो वाते आपण सांभळेर गरज छ। छ, छ। कोनी के? हाव रे। आपण आते ती जायवा। जायवा। हाई नक्की छ। छ। हाई कतीच बात हुकेवाळ छेनी। वा, वा। पण आपणे सारू लारेर लोक। हा, रोई छ। रोई छ। वा। आपणे सारू लोक रोई छ। तळमळ करी छ। हा, वा। कि बा आछो मनक्या र। आछो र। कोनी के? हा र। अबाल हमार याडी रो। हा। अबाल हमार भेनोई हम भारत जना वात काढन को। को। याडी भारत बेटी रे केलागो। हा। कोई मनक्या वाटेन जर गे तो हात जोडन ताई र। वा। मिठो दाग बोलेवाळ डोकरी र। शाबास। प्रेमेती बोलेवाळ र। हा, हा। हऊ याडी सुद्धा छोडन चलेगी छ। चलेगी, चलेगी। तब हम काई रेवाळ छेनी। वा, वा। से चले जायवाळ छा। हा, हा। पण आयसा। वा, वा। तो काईतरी नाम आछो करन ताई चले जावा। वा। करतानी? काय? ये नामे सारू साधू संत लोक झिजन चले गे। शाबास। काया झिजन चले गी संतोरी। हा, हा। ओर सारू ओर नाम, ओर सारू ओर। नाही। कारण हमार भजन सांभळता हमारो गोविंद जाधव, याडीरो भतीजो, वो हमारे गोविंद भैया सामती 51 रुपया देणगी मळी, साथो साथ सुनील राठोड, ये भाऊ सामती 21 रुपया, आणि विठ्ठल आडे, ये बापू सामती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। वा, वा। चालू करेन सुरुवात छ। करा ना? हा। जय आयो बाळा। हा, मळेनी, मळेनी। कोनी काई? हा, बरं। याडी बाप ही दुसरी संत कधी देव छेचा। छे, छे। कोनी काई? हा। संत लोक केतानी गे। काय के? देव पाहासी मी गेलो। हा, माझा मी देव झालो। माझा मी देव झालो। वा, वा। कशाला जातो दूर? तुझ्या घरच पंढरपूर। खरंच याडी बाप छ। हा। आणि जे याडी बापेर सेवा छ। हा, बरं। कोण तीर्थ धामेन जायेर गरज छेनी। छे, छे। कोनी काई? हा, बरं। संत वोर सारू के। काय के? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. वा। या तळपत्या उन्हात, तगतगत्या रानात, झिजली सती माझ्यासाठी कष्टाच्या घामात. वा, वा। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडो त्याला उपवास. ओल्या चिखलातून चालताना तुडविली काट्याची फास. आई माझी मायेचा सागर हो. तिने जीवनाला आकार. हाऊ याडी छ। हा। आणि ऊ याडी आज एकले सुभाष भियान छोडतानी चलेगी बाबू। चलेगी। वा। आज ओरी चार बेटी लार वनवासी वेगी। हा, हा। उंदूर पूर्ण इतिहास हमारो सुभाष महाराज घालदो छ। वा। कोनी काई? काय? पण सारी रात बी उंदूर नामेर उपास जर दिने तो कमी छ। तो कमी वाळा छ। वा। करतानी ना? हा। हे, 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 रो, आयो, बोल। संत समागमी धरावी आवडी। हा। करावी ताकडी प्रभाताची। वा। कोनी काई? हा। सारो दन काम करन। हा। भजन बोलेरो। हा। भजन सांभळेरो। वा। ईज पुण्य छ। छ। कोनी काई? हा। अब कोई कोई केते बा भजनेवाळा पिसावा सुद्धा रेस काई को। तुझे फुकट आहे तुझे कोणी? कोनी काई? वसो काई छेनी? हा, हा। काहीतरी देवेर नाम चिंतन वो। हा। संत केतानी जे दिनभर करावे काम धंदा। घडीभर भजावे गोविंदा। घडीभर तोही भजावे गोविंदा। हा। घडीभर तो बी देवेर नाम चिंतन वेणो। हा, लोकून को तम देव भजो। हा। अन तम पिसा लेसे आव मत। इथे ही यार मोठं छी। बरोबर केलं। खरं तर किंवा? हा? कोनी काई? हा। काई छेनी वसो? हा, काई छे। देवेर नाम छ। छ। नामेर चिंतन छ। चिंतन छ। संत के। काय के? नामास कीर्तन साधन पै सोपे। जळतील पाप जन्मांतरीचे। जन्मो जन्मेरो पाप बाळे सारू फक्त देवेर भजन छ। छ। करन? हा। हो बोल गारो भजन। काय करतो बोल जमाना। हा, हा। गणेश राजा जाओ। असे छोडन जायेर छ। हा। कोणाचे घर देह कुणाचा आत्माराम, त्याचा तोची जाणे। शाबास। कोनी काई? हा। कितराई धन दौलत कमाव। हा, काय छे? कोनी काई? हा। कोई केरी सातेर माई आवाळो छेनी। छे, छे। एकलेन आवो छ। एकलेन आवो। कोनी काई? हा। मुठीच बांधन आये छा, नगे वेताई होटो जायवाळ छा। शाबास। कोनी काई? हा। हाई जीवडा वनवासी छ। शाबास। परदेसी छ। हा। एक जण छोडन जायवाळो, छोडन जाय। बाहु धर्म। करतानी दिवे ना? हा। जतन रकाडेर संत लोक तानी केर के लागे छे। काय? ये सारू नाम। हा। और नामेरच गरज छ। शाबास। नामे बिना गती छेनी। छे, छे, छे। ई नामच जर मनक्यान शेवटेर कामी आवळो छ, नामच तारच छ। हा, हा। करतानी नामेर गरज, नामेर। अरे, करतानी संत लोक के। काय? संत तेरे राजा धुळ रे बापू। संत करवलं तू। कोनी काई? हा। वासनारो ओती बीज बळ। ओती उद्धार जाय तार कुळ। ओती उद्धार जाय तार कुळ। हा। कोनी काई? हा। नामेती मनक्यार उद्धार वच। शाबास। कारण संत लोक केरे, संत लोक। कारण भजन केरो। हा। संत करताय हमार भजन सामळ हमारो सुभाष जाधव याडीरो एकलतो बेटा, वो बेटा समती 51 रुपया देणगी छ और साथोसाथ हमारो प्रकाश राठोड भंडारी जमाई बापू, ये हमारे जमाई बापू समती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात, चालू करेन सुरू। सारी रात्री जावं भाई मार। हॅलो। सारी रात्री जावं तरी आपण किती नाही चालतं काही को। पूर्वा तारा निकळो। हो। Hello. Hello, hello. Touching दे रहा एखादं, तू बंद पाडीस नाही का? दे। चालेल, ठीक। लगे आपण। लगे। हॅलो। संत लोक केतानी के? Hello, hello. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। सावधान। हाई शरीर नाशिवंत छ, आणि हाई शरीर सोडतानी जाणारो छ। हा। करतानी साधू संत बी केतानी गे, आपले गोरमाटी समाजेर माई लोक बी केंगे, आपले समाजेर माई बाई मनक्या बी की, आपले समाजेर माई जेरी कळेवाळ लोक वो बी केतानी गे छ। कारण संत के, करतानी देवेर आयो बुलावा। कोई का, कोई केरी छेड़ेवाळा छेड़ी छोड़ दे। करतानी देवेर घरेरो बुलावो छ। ऊच कोनी तो, ए केरी छेड़ी। झारी ही नसकती नाक डोळे गळती, सांडोनिया पळती रांडा पोर। बायको मरे मातरडा मरे तरी घर, नासरे घरे थुंकुनिया। कोई केरी छेनी भाई भाईयो। जना देवेरो बुलावो आव छ, जना आपणे सेन जाणो लागेलो छ। एकदम जाणो छ, एक दन आयो छ, एक दन जाणो छ। कबीरदास महाराज को, कबीरा, कबीरा रे, कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हमरे, ऐसी कुछ करनी कर चले, जग रे हम हंसे। वाह। अशो कार्य करा की आपणे सारू द्वारे समाज होई छे। शाबास। आपण हसते हसते ऊपर चले जाई छे। करे संत लोक आरणी मारण खेरे। संत के से छोड़न जायर छ भाईयो। शाबास। कोनी के? हा। भाई, एक दन आपणे तमेन मन जायर छ। हा। कारण संत के काय? जायर छ। सेम जायर छ। हा। अन जायेवाळ छा। हा। हाई वात तम हम ध्यान रखाडेर वात छ। शाबास। कोनी काई? हा। से आपणे आधीती छोडन जायर छ। हा। पण कसे सारू आये छा? दोई हाते मुठी बांधा। जना गर्भे माईती आये छा, जना दोई हातेर मुठी बांधन आये छा। शाबास। अरे दोई हातेर माईती अक्षर लेन आये छा। हा, हा। दियेर तीन करतानी जाया। वा, वा। जना तमार हमार नाम लेवाळो छ। शाबास। नहीं तो काय? ऊपर जाया तो संत केवाळो छ, भगवंत पूछेवाळो छ। हा, हा। कत गो तो? कती कोनी। कतीच कोनी। काय लाई, काय कोनी। काई लायो, काईच कोनी। हा। हनू नव। हा। मनक्यार जीवनेर माई आयछा। हा। तो आपणो काई नाम वेछा करतानी। दोई हातेर माई सोम सोम नाम लेतानी आयछा। हा। नामेरी गरज। संत केतानी गे, काय गे? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा। वा। कोनी गे? हा। हाई प्रेमेती रेणो छ। हा। अन प्रेमेती आतेती निकळन चले जावा। शाबास। हाई डोकरी चलेगी। चलेगी। प्रेमेती चलेगी। हा, हा। सेन आवडे चलेगे। वा, वा। सेन तांडेवाळेन दुःख करन चलेगी छ। हा, हा। कोनी गे? ओसी याडी फेर मळेवाळ छेनी। हा। ऊच कोनी तो। सेन जायेर छ। हा। कोनी काई? हा। हाई मरण केरी झिक्याळो छेनी। झिकेनी। ए माहिती सेनच जायेर छ। हा। पण संत के नामसंकीर्तन साधन पै सोपे। जळतीन बाप जन्मांतरी छे। नाम सेती चिंतन छ। हा। अबार आपण महाराज समजावतानी के ठीक आहे। डॉक्टरती येती काही मनक्या बचेवाळ छेनी। हा, हा। कोनी की? हा बरं। शेवटेन भगवंतच छ। हा। ओर बिना आपण कोई तारेवाळो छेनी। शाबास। कोनी का? हा। आपण कोण तारेवाळो छ? कोई तारे। आणि गोरमाटीन तो सेवा भाया बिना कोई तारेवाळो छेनी। वाह। कोनी का? हा बरं। सेवा भाया बिना आपणे गोरमाटी समाज हा, देव छे। कोई तारेवाळो छेनी। हा। तमेन हमेन सेन मालम छ। छेनी। लार कोरोनार बेमारी आई। आई, आई। कोनी की? हा बरं। खूप काही बेमारी फैलगी। फैलगी, फैलगी। पण आवडा भलो मोदी सरकार सुद्धा हा बरं। रामराव बापून मेसेज करतानी बोलच बाबाजी। हा। हाई बेमारी केती कमी हुई। शाबास। हाई बेमारी खूप काही चालरी छ। हा, हा। ए कुकाई कमी वेवाळ छ। वाह। पण रामराव बापून स्वतः केताय को। काय को? देख बाबाजी, आओ। एक रात भर लाइट बंद करो। हा, हा। अरे हाथ में थाली लेकर थाली बजाओ, कोरोना बेजारी भाग जाएगी। वाह। और आवडा देश बंद करे आवडा वो बापू माई ताकत। हा। आवडे एक हमारे रामराव बापूजी, वाह। गोरमाटी समाज देव, ओन मरण कोनी चुको छ। शाबास। कोनी के? हा बरं। ओने सुद्धा मरण चुकेनी। हा। संत के कर्मेर लिखाण है केनी चुकेवाळो छेनी। हा। कर्मेरो छ। हा। हाई मनक्यारो जे लख हमार महाराज सुभाष महाराज को। हो। आंगाडी हा। शेर छ। हा। और बाद शीर छ। हा। कोनी काई? हा। आंगडी कर्म लख छ। हा, हा। कतरा दनेम जायेर छ। हा, हा। कनासीक छोड्यावो छो। अरे